खुशी के लिए अगर पवन सिंह जान भी नहीं दे दिया ना, तो एक माँ और एक बाप का औलाद नहीं। पावर स्टार पवन सिंह के पावर देख के विरोधी के फाट के हाथ में आ गई बा। हाँ भैया, पीछे दिन पावर स्टार पवन सिंह के नॉमिनेशन रहे, जोना में पवन सिंह ऐसा बात बोले बड़े विरोधी के कि भाई कोनी के देखत तो कोनी के आंख फाटले रह जात हुई। जिसके लिए किया, जिसके लिए खड़ा हुआ, वो लोग बोली बोलता। कैसे कि एक समय पावर स्टार पवन सिंह रहन के ओकनी के प्रचार में का से का ना कोइला ना ओकनी के आज पवन सिंह के खिलाफ प्रचार करे के आवत तो पवन सिंह कहले बड़न जेकरा से हम दुश्मनी करत रही वो हमार साथ बा, आ जेकरा के हम साथ देनी वो हमारा दुश्मन बनल बा। तो भैया समझे वाला बात बाटे, काहे कि पवन सिंह खेसारी लाल में विवाद चलत रहे, लेकिन खेसारी लाल ओजन ना पहुंचलन। खेसारी लाल यादव के बदला में खेसारी लाल यादव के बाबूजी पहुंचलन। तो एक से बढ़ के एक बात का बा कि पवन सिंह के भाई सापा इशारा मिल गया कि खेसारी लाल यादव प्रचार करे वाला बाड़न, आ पवन सिंह के विरोध में के पहुंचल बा 3 गो स्टार रहन, पहले के नाम नहीं धर चाहत, काहे कि पवन सिंह के बहुत सपोर्ट मेरे बड़ भाई मानते रह, छोट भाई मानते रह, लेकिन आज की डेट में पवन सिंह के खिलाफ प्रचार करे खातिर षड्यंत्र रचत जा। आप खेसारी लाल यादव के का पवन सिंह एक समय रहे कि बोले रहन, आज खेसारी लाल यादव के परिवार पूरा समर्थन करता पवन सिंह के प्रचार करे में। तो भाई बहुत प्यार जोड़ल बाटे। आ उइजा भोजपुरी के सारा कलाकार पहुंचल बड़ा पवन सिंह के सपोर्ट में, जैसे मिले नीलकमल सिंह, अरविंद कल्लू, रंजीत सिंह, सोना सिंह, अनुपमा यादव, बहुत अनेक कलाकार बड़ा नाम धरन। तो वीडियो बहुत लंबा हो जाए, लेकिन पवन सिंह ओजा मंच पर एकदम एगो दहाड़ वाला बात कहले बड़न। तो एक लड़का ने लिख के मुझे भेजा है कि सब पे भारी ये दो बिहारी, पवन खेसारी, कि सब पर भारी 2 बिहारी पवन एंड खेसारी। तो ये दोनों जना के जलवा में आके आंधी में सब बह जाए, काहे कि पवन खेसारी जब साथे रहलन तो कोनो माई के लाल पैदा निकले लगे जना से टक्कर ले ली। अब भाई रहल बात वोट कन्वर्ट करे के वजह पब्लिक जनता के, तो पवन सिंह के निर्दलीय लड़त तो जाके जनता समझ गई बा, काहे कि बहुत लोग जीतेला तो कहाँ कहाँ पहुँचेला का ना कुछ ना कर रहा, लेकिन पवन सिंह के खुद वो मंच पर स्टेज से पैसा बात बोलने बने कि जनता के दिल में धंसती, काहे कि पवन सिंह कहता कि हम अपन जनता खातिर जान दे सकिना। तो भैया ऐसा आज तक नेता देखले बड़ा लोग कि जनता खातिर जान दे सकेला। अब मान लो झूठो बोलत हो तो केहू बोलेले बा कि हम जान दे सकिना, तो पवन सिंह के देखे के बाद समझे के बाद, काहे कि पवन सिंह के गद्दी के भूखा नहीं के पैसा का भूखा नहीं खन। खुद पावर स्टार पवन सिंह कहता कि अगर सांसद बनला के बाद अगर पैसा आई तो हम गरीब महिला के बियाह शादी करवा दे कन्या के। बहुत ऐसे तो पावर स्टार पवन सिंह बलिया में गई रहन तो 1009 कन्या के शादी करवैले रहन। तो भैया पवन सिंह जैसे बम बोला केहू नहीं कि दुनिया ई धरती में, तो पवन सिंह के एक बार जरूर सपोर्ट करिए, काहे कि पावर स्टार पवन सिंह बम बोला इंसान है। आ पवन सिंह के जीत के साहब भैया बिहार के लाल एक खाली गुहार लगाओ तो कहे कि आलतू फालतू के जितवा देते लोग। पवन सिंह एक बार ना जीतो ये लोग तक पवन सिंह के खिलाफ में निर्दलीय एगो और उम्मीदवार आ गई बड़ा, तो पवन सिंह के खिलाफ षड्यंत्र रचल जाता कि पवन सिंह के कसम हरा दे हो जाता। पवन सिंह भैया बहुत अच्छा कलाकार बना, कलाकार के साथ साथ बहुत अच्छा काम करिए, एक बार जरूर मौका दिए लोग के।